Jai Jhulelal, we are here in Sharda auntie's house. She is going to teach us today how to make mango dal. जय झूलेलाल आंटी। जय झूलेलाल। त तव्हां असांखे अॼु सांबर दाल में मैंगो विझी करे सेखारींदव। हा, छो त मैंगो जी सीज़न आहे, पेट में ॾाढी थादल खपे, इन जे करे मैंगो जी दाल थी खारायां अॼु। ॾाढो सुठो, त शुरू कयो। हा, शुरू था कयूं। घी था विझो आंटी। हा, कचो घी। कचे घी में दाल सिंधियुनि जो घी। घीअ खां पोइ और the sprinkling noise should come. Yes. वो जीरो। जी। हिंग था विझो। पोइ हिंग। तंहिंखां पोइ करी पत्तो। सावा मिर्च। सावा मिर्च, करी पत्तो, लहसुन। जंहिंखे न खपे थूम त बिना थूम बि ठाहे था सघो। ये भुनी करे तव्हां पोइ भुनी करे पोइ हिन में अंबनि जी कुतर, अंबनि जी सनी कुतर। कहिड़ा बि मैंगो हलंदा। कहिड़ा बि मैंगो हुजनि, तोतापुरी हुजनि, खट्टा हुजनि। छिलका लाहे करे छिलका लाहे सनी कुतर करणी आहे। गए न विझिजो, गइण में उहो टेस्ट न ईंदी आहे, रस निकिरी वेंदी आहे अंब जी गइण सां। इन करे कुतर करे विझंदा आहियूं। माण्हुनि खे लॻंदो गए बसि सस्तो आहे, सिंपल आहे, पर छा आहे हुनजी रस निकिरी वेंदी आहे। त हे पाण ई हुन में सॉफ्ट थी वेंदा न, हे दाल में विझी करे अधु सीटी दाल खे वॼाई आहे, हाणे अधु सीटी हाणे वॼाई। हे सांबर दाल अथव। हा, त सांबर दाल खे तव्हां लूणु विझी करे हणाई आहे। छरो हिन में लूणु विधो अथव? न, हाणे विझंदमि लूणु, हैड। हाणे जहिड़ो कुकर। अच्छा, जेकी अधु सीटी हई वियो, हाणे हुन में मिक्स था कयो। हा, हाणे हिन में हैड ऐं लूणु। हाणे हिन में पाणी विधो अथव आंटी? हा, थोरो पाणी विझी करे हिनखे हिकु सीटी हणी करे देन यू कैन ईट दिस। इट्स रेडी। यस। हाणे चटनीअ जो कर त 2 मिनट।